बदलता बिहार, बदलता इंडिया, अब लागत भोजपुरी भी बदली। जी हाँ भैया, जौन इ विवाद छिड़ल बा रुके के नाम ही नहीं खेले और एक ना कई विवाद आई। एक विवाद के चलते एक विवाद डबल और कई जगह तो ए पे भी आप लोग हम वीडियो बनाई। देखिए, हम जितना होला हमार मकसद ये होला भोजपुरी के एकता में बांधे के। हम ना ही विवाद फैलावे वाला है, ना ही विवाद के बढ़ावे वाला काम करीले। एकता में बांधल जाओ और भोजपुरी के मिल के इंटरनेशनल लेवल तक पहुंचावल जाओ। चाहे हम न्यूज रिपोर्टिंग करी, चाहे एंकरिंग करी, चाहे सिंगिंग करी, और चाहे अभी आप लोग के बीच में अपन विचार रखी, सवाल करी आपसे। मकसद ये होला कि भोजपुरी में एकता लावल जाओ, सब कोई मिल के रहल जाओ। जाति हमनी के धर्म अपन चौकट के अंदर छोड़ के जब चौकट से बाहर निकल जाओ तो एक होके, एक बिहारी होके अपन भोजपुरिया समाज के पूरा विश्व में, पूरा भारत में परचम लहरावल जाओ अपना भोजपुरिया समाज के। इहे हमारे आप लोग से हाथ गुहार बा। अब ये विचार में आप लोग के बीच में कहे आइल बानी कि बदल रहल बा भोजपुरी। काहे बदल रहल बा, एगो दूगो हम आप लोग को प्रूफ देम। दूसर का कि अब दर्शक जौन बाड़े नु, पहले कुछ बात करता है, दर्शक जे बाड़े समझदार होके लागल बाड़े। कुछ एकदम ना कल जाला कट्टर लोग बाटे, पवन खेसारी करे वाला। अब देखी ना कल जाला कि लूर लुफुत बाई मुहले पे जाई, उहे हाल वो लोग के बा। वो लोग ये सब करते रही लोग, कुछ गीतकार, कुछ कलाकार हर क्षेत्र में बाड़े। लेकिन अब उनका से ज्यादा संख्या में भोजपुरी के सपोर्ट करे वाला आगिल बड़ा और समझे वाला आगिल बड़े। कहीं भले स्टार हवन, भले इनका हम पसंद करे नहीं, भले इनकर हम गाना सुने, भले इनकर फिल्म देखे नहीं, लेकिन गलत करत रहे और गलत रणनीति कर रहा बड़े। तुमकर खिलाफ जाई, उनकर विरोध करम, ऐसा लोग आ रहा बा। अब कलाकार लोग के भी झटका लागल बाटे, ताकि वो आगे से हर एक गाना गावे, हर एक गाना सुने, हर एक गाना लिखे, हर एक गाना के हर एक फिल्म बनावे, हर एक फिल्म साइन करे से पहले 10 बार सोची लो कि का एकरा प्रति कहीं विरोध मत छिड़ जाए, दर्शक एकरा के लेके हमरा के हमार बदनामी ना हो जाए, हमरा पर सवाल ना उठावस। काहे कि ऐसा दूगो भी फिलहाल में लक्षण दिखल बा। एक तो नीलकमल सिंह के जौन ऑडियो वायरल भइल, एकरा बाद अक्षरा सिंह द्वारा उनका पे एक्शन लियल गई, जबकि नीलकमल द्वारा लाइव आके माफी तक भी ना मांगल गई। इस शर्मसार बाटे ऐसा घटना, वो माफी तक ना मांगले। कितना वो आदमी के अंदर घमंड चाहे जौन भी बाटे, लेकिन अक्षरा सिंह जी ओकरा उनका खिलाफ जे बाटे ये चीज के खिलाफ आवाज उठैली, कानूनी कार्रवाई कैली, सिलसिला जारी बाटे। कई गो संस्था भी अइले एकरा खिलाफ में आवाज उठैले और कहलो ऐसा गायक के भले वो कतनो अच्छा गावस, कतनो अच्छा दिखस, कतनो अच्छा एक्टिंग करस, लेकिन इंसान खराब बा, ओकर नियत खराब बा, ओकर संस्कार खराब बा, उस समाज खातिर और इंडस्ट्री खातिर घातक साबित हो सकता। ऐसे ही खेसारी लाल यादव जी के बेटी के लेके जब गाना गावल गई तो खेसारी लाल यादव जी ओकरा खिलाफ बोले, तब खेसारी लाल यादव जी सन भोजपुरी के नंबर 1 स्टार के खिलाफ दर्शक विवाद छिड़ देले और कई उनकर फैन, कई उनका के चाहे वाला भी उनका खिलाफ बोलले, उनका सोच के विरोध कैले। काहे कि ई सब चीज उहे शुरू कैले। ई दर्शक के कहा नाम रहे कि कई गाना आप ही गा चुकल बानी, कई गो लड़किन के नाम लेके। का वो लड़किन के माई बाप बेटा ना होई, घर परिवार ना होई, ओकर इज्जत ना होई, ओकरा पे का बीतत होई, ओकरा बाप पे का बीतत होई। तो अब भोजपुरी इंडस्ट्री बदल रहा बा और खेसारी लाल यादव जी इहो दिखैले कि ज्यादा आत करी लो। तो कई ऐसा न्यूज रिपोर्टर जब खेसारी लाल यादव जी बात कहले, कानूनी कार्रवाई कैले, सिंगर पे कानूनी कार्रवाई कैले, उनका पूरा परिवार के जेल जाए के पड़ल, पुलिस के मुकदमा चक्कर काटे के पड़ल पुलिस थाना के। तो ऐसे कहीं ना कहीं ऐसा अराजक तत्व जे बा लोग जे गंदा गंदा गाना गावे, कुछ केहू पे कुछ गाना गा देवे बिना सोचे समझे, ये लोग के अंदर डर पैदा भइल। जी भैया, डर बहुत जरूरी होला, खास करके कहल गइल बा डर बहुत जरूरी होला। काहे कि डर से नु डर होखबे करेला, कोनो कार्रवाई जरूरी रहे। ऐसे इस सब जौन 2-4 गो कार्रवाई भइल बा अक्षरा सिंह और खेसारी लाल यादव द्वारा कुछ लोग पे, जैसे भोजपुरी के अंदर केहू कुछ भी यूट्यूब चैनल पा के बोल देते रहे, न्यूज रिपोर्टिंग कर देते रहे, कुछ हो गाना गा देते रहे। अब सोच के समझ के कदम उठाई लोग। जी हाँ भैया, तो हमनी के भोजपुरी इंडस्ट्री अब बदल रहा बा, इहे आप लोग के बतावे खातिर आई रही। आप लोग के का कहना बा नीचे कमेंट सेक्शन में राय दी जा, लाइक शेयर कमेंट करी जा, हमरा के जाना तनी जा, चेहरा जानी जा, नाम से का मतलब बा, हमार विचार के समझी जा और भोजपुरी इंडस्ट्री में एकता लाई जा, शांति लाई जा और भोजपुरी के आगे बढ़ाई जा। जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।